धोदकं ओम अत मधुस्नानं तेने ओम मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न सन्तोषधीः मधुनक्तमतो शशिमधुमुत्पार्थिवं रजः मधुद्योरुष्णपिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागः सूर्यः मा स्वादोपवस्य दिव्याय जिन्वने स्वादरिन्द्राय सोदाभ्यः चक्करस्नानं समर्पयामि चक्करस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं या फलिनीर्यापलापुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्तानामुञ्चन्त्वगमसः नारिकेलसमुद्भूता त्रिनेत्रा हर्षं शिखायां दुरितं पापं पीडां च मे नुत्वा सभूमिं विश्वतो ऋत्वा आत्यदिष्टसरसि सर्वो यद्भूतं यच्च भूयो तामृतत्वशेषानः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमातोऽध्यायागिश्च पुरुषा पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादूर्ध्वोदयत्पुरुषेण विषा देवा यज्ञवतन्वता वसन्तस्य सीताज्यं ग्रीष्मयुद्मशरद्दवे कतिदा व्यकल्पयन्मुखं किमस्य कौ बाहु कावूरू पादा उच्यते ब्राह्मणो पूल्वेस्तु पूज्यस्तु नडि ओम केशवाय नमः पादौ पूजयामि ओम गोविन्दाय नमः गुल्फौ पूजयामि ओम इन्द्रापतये नमः जङ्गे पूजयामि ओम अनगाय नमः जानीनो पूजयामि ओम जनार्दनाय नमः ऊरू पूजयामि ओम विष्टरस्रवसे नमः कडिं पूजयामि ओम कुक्षी स्थल किल भुवनाय नमः उदरं पूजयामि ओम लक्ष्मी वक्षस्थललयाय नमः वक्षस्थलं पूजयामि शङ्खचक्रगदाशा शङ्खचक्रकटी वरदास्ताय नमः हस्तं पूजयामि कंबुकण्ठाय नमः कंठं पूजयामि पूर्णेन्दुनिभोक्त्राय नमः वक्त्रं पूजयामि कुन्दकुट्मलदन्ताय नमः दन्तं पूजयामि नासिकाग्रमौक्तिकाय नमः नासिकां पूजयामि ओम सूर्यचन्द्राग्निधारिणे नमः नेत्रौ पूजयामि ओम सहस्रशिरसे नमः शिरः पूजयामि ओम श्रीसप्तगिरिवासिने नमः सर्वाङ्गं वेंकटेशाय नमः ओम श्रीनिवासाय नमः ओम लक्ष्मीपते नमः ओम अनमायाय नमः ओम अमृतांशाय नमः ओम जगद्वन्द्याय नमः ओम गोविन्दाय नमः ओम शाश्वताय नमः ओम प्रभवे नमः ओम शेषाद्रिनिलयाय नमः ओम देवाय नमः ओम केशवाय नमः ओम मधुसूदनाय नमः ओम मृताय नमः ओम श्री दुर्गायै नमः पादौ पूजयामि ओम जैत्यै नमः गुल्फौ पूजयामि ओम मंगलायै नमः जानीनु पूजयामि ओम काल्ये नमः ऊरू पूजयामि ओम भद्रकाल्ये नमः ओम कडिं पूजयामि ओम कपालिन्ये नमः नाभिं पूजयामि ओम कौमार्ये नमः हृदयं पूजयामि ओम मदनमात्रे नमः स्तनौ पूजयामि ओम भद्रायै नमः वक्षं पूजयामि ओम अभयप्रदायै नमः हस्तौ पूजयामि ओम सुदायै नमः कंठं पूजयामि ओम महीघ्ने नमः नेत्रौ पूजयामि ओम सिंहवाहनायै नमः मुखं पूजयामि ओम शिवायै नमः ललाटलं पूजयामि ओम कौमार्ये नमः शिरः पूजयामि ओम श्री नवदुर्गरूपिणी श्री महालक्ष्मीनये नमः सर्वाङ्गानि पूजयामि ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदाय नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरोभ्ये नमः ओम परमात्मिकाय नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयाय नमः ओम शुचे नमः ओम स्वाहाय नमः ओम सुधायै नमः ओम सुधायै नमः ओम शिवात्मिकाय नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः ओम भुवनेश्वरे नमः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिण्याः श्री लक्ष्मी देवताभ्यो नमो नमः चांगं गुग्गलपेतं सुगन्धचूर्णोरं कपिलाकृतसंयुक्तं धूपोऽयं प्रतिगुह्यतां वनस्पतयर्भवे दिव्ये नानागन्धैः सुसंहिताः अग्रे सर्वदेवानां त्वं करोतु कल्याणी आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशं च दीपज्योतिर्नमोऽस्तु ते दीपमहालक्ष्मी नमः तत्सावितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं त्वर्तेन వర్షించామి అమృతం అస్తు అమృతోప్రస్థనమసి స్వాహ రెండు చేతులతోనూ స్వామికి వారికి చూపించండి మంటపస్థిత శ్రీ భూనీలా సమేత లక్ష్మీ వెంకటేశ్వర స్వామి నిర్మయత సంభవిత ఉత్తరాపోషణం సమర్పయామి హస్త ప్రక్షాళయామి పాద ప్రక్షాళయామి శుద్ధాచమం సమర్పయామి హిరణ్యగర్భాభ్యా నమః ओम कल्याणादगात्राय कामिदार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय मंगलम मंगलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्ती धनोजाय सार्वभौमाय मंगलम वनमाली गदीशांगी शंकी चक्री चनंदके श्रीमान्नारायणो विष्णुः वासुदेवो विरक्षतु ओम यस्य स्मृत्यचरामुक्त्या तव पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतामयाति सद्यो वन्दे तवर्षुतं मंत्रहीनं क्रियमाणस्य मनोऽभीष्टितफलसिद्धिरस्तु।